यदि आप हमारे चैनल के सभी गाने को पसंद करते हैं तो डीडी प्रोडक्शन हाउस के यूट्यूब चैनल को लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी के निशान को जरूर दबाएं। प्रेम से बोलो शिव शंकर भगवान की। Presented by डीडी प्रोडक्शन हाउस। बोला बामा कही के मनुआ भोला बाबा के पटेल कहिरो आ बोला बामा कही के दीपका भोला बाबा के पटेल कहिरो आ बोला बामा कही के पिंटू भोला बाबा के पटेल कहिरो। डीजे सुमित सतीश रेमा Presented by डीडी प्रोडक्शन हाउस। ओहो डीजे वाला भाई बजल कहिरो भैया डीजे वाला भाई बजल कहिरो जल ढार के सबटा बात पिंटू के पूरा बतल कहिरो पिंटू के पूरा बतल कहिरो पिंटू के पूरा बतल कहिरो आ बोला बामा कही के मनुआ भोला बाबा के पटेल कहिरो आ बोला बामा कही के पिंटू भोला बाबा के पटेल कहिरो। मिक्स बाय रूपम सिंह जोड़े कामर लगे बाबा के लागू सटल कहिरो बाबा के लागू सटल कहिरो बाबा के लागू सटल कहिरो आ बोला बामा कही के मनुआ भोला बाबा के पटेल कहिरो आ बोला बामा कही के पिंटू भोला बाबा के पटेल कहिरो। डीजे सुमित सतीश रेमा Presented by डीडी प्रोडक्शन हाउस। ओहो डीजे वाला भाई बजल कहिरो भैया डीजे वाला भाई बजल कहिरो भैया धुरंधर मिथुन मारसल पूरा के कई वेटिंग रहो पूरा के कई वेटिंग रहो सुन पूरा के कई वेटिंग रहो आ बोला बामा कही के परत भोला बाबा के पटेल कहिरो आ बोला बामा कही के अरुण भोला बाबा के पटेल कहिरो। रिकॉर्डिंग बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी 97 084 45 722।